नागराकाटा प्रखंड कर भगतपुर चा बगान में जलपाईगुड़ी जिला परिषद बटले एगो रास्ता कर मरम्मती कर काम शुरू होलक। आईजी रास्ता कर काम शुरू करे से पहले जलपाईगुड़ी जिला परिषद सदस्य गणेश उरांव कर अगुवाई में स्थानीय निवासी मन के लेके फीता काटे कर काम करल गेलक। आज यहाँ एक रिपेयरिंग रोड है जो 10 लाख का छोटका एक काम है। 10 लाख के ओकर में लेस करके 8,000 8 लाख कितना में आए है। तो ये बटे हमने के ये रास्ता तो नीचे बटे कुछ एरिया तो पूरा डैमेज हो जाए, पानी के वजह से पूरा डैमेज हो जाए। यहाँ हमने के गाड़ी असुविधा होता है, साधारण आदमी के भी चले के असुविधा होता है। चलिए ये रोड के जिला परिषद के तरफ से हमने जैसे जिला परिषद मेम्बर है को हमने के जिला परिषद पर से ये काम के लेवल जाए। कितना लाख का काम होता है? इकर एस्टिमेट रहे 8 लाख के, लेकिन लेस माने हो के 10 लाख के रहे, तो लेस माने हो के 8 लाख कितना में है? 8,029,000। हाँ बस वही पैसा 1 किलोमीटर का काम है। किधर फंड से? जिला परिषद फंड से, हमारे फंड से ही होता है।